अरे काहे अनु भैया कहाँ गइल रहा? गोइल रनिया बलिया स्टेशन हो। काहे हो केहू आवत बा का? केहू आवत ना बा हो। हम ही जात रनिया कमाए। कहवा हो? बम्बई जाइब हो कमाए खातिर। कब तक पढ़ लिख के सरकारी नौकरी के आस में गांव पे बैठल रहो। अब देखते नु बाड़ा, दिन पर दिन उम्र कमे न होत बा। अब सबकर भाग तोरा जैसन थोड़े बा के बलिये में रह के इतना निमन पैसा कमात बाड़ा। हाँ भैया, लेकिन बड़ा कुल मेहनत करे के पड़ल बा हो। शोर सिपारिश बड़े बड़े अधिकारी से कुल पैरवी करा के तब जाके हम आज बलिया में इतना बड़ पोस्ट पर बैठल बानी। अच्छा कौना पोस्ट पे बड़ा हो? कितना पगार बा तुहार? देखो भैया, साच कहीं तो माफ करी हो, कंपनी नु पोस्ट बतावे के एकदम साफ मना कइले बा। आ रहल बात हमार पगार के, तो पगार समझे कि कुछ ना बा, लेकिन जौन बा उ परिवार काम भर बा। वैसे कितना ले परिवार बन जाला? हम का बताई भैया अपना उ परिवार के बारे में। जाना कि जहिया कुछ ना बने ओहू दिन कम से कम 1000 रुपया का काम हो जाला। हे मर्दे, इतना नीमन कमाई बा तबो तू अपन कबो दाढ़ी बाल ना बनवावे लो? अरे भैया, ये तो कंपनी के डिमांड बा कि बाल आ दाढ़ी कंपनी अपना हिसाब से कटवाई या बनवाई। आ ओतने ना, कंपनी में इतना फैसिलिटी बा कि जो है कपड़ा बनू वो कंपनी के डिजाइनर डिजाइन करके देला, तो उन्हें पहन के जाए के पड़ेला। बड़ा नीमन काम बा हो, तनी हमरो जुगाड़ लगाई त। अरे हो भैया, नंबर हमार ले लो। कंपनी में वैकेंसी निकले वाला बा, जैसे ही निकली तरह के बताई। लेकिन एगो बात ख्याल रखी हो कि जो अधिकारी बड़ा सो ओकनी के 5000 रुपया महीना अपना पगार में से देवे के पड़ेला। अरे भाई, इतना बढ़िया नौकरी खातिर 5000 का 10,000 रुपया दिया। तू अपन नंबर तो दो। हे महतारी, हम बम्बई कमाए जात बानी, हमके आशीर्वाद दे कि उधरियों से बढ़िया कंपनी में हमार नौकरी लाग जाओ। जय माता दी। बाबूजी 5 रुपया दे दी। आगे जा, आगे 2 रुपया कुछ हो। आगे जा, आगे कुछ पैसा जा जा, ऑटो नहीं है, कुछ नहीं जा। ए भाई, मेरा तो मोहनिये खराब हो गई। भैया खूब बढ़िया, खूब बढ़िया। जे हमरा के 10 रुपया देला भगवान से बहुते लेला। ए स्टेशन के हम भिखारी हई, नाम उधारी हो भैया। दिल्ली जा, बम्बई जा, हमके 10 रुपया देले जा। एने से जइबा गरीब होके, ओने से जइबा अमीर होके। 10 रुपया, 5 रुपया, 1 रुपया दे दा भैया, कुछऊ दे दा भैया। एने से जइबा गरीब होके, ओने से जइबा अमीर होके। हे लंगड़ा पर कृपा करा भैया, हे लंगड़ा पर कृपा करा। बाबा बाबा बाबा। ए भाई, कोई भिखरिया तो उधरिया लेखा लागता। कृपा करो भगवान, लंगड़ा पे कृपा करो। का हो उधारी? तो हम भैया उधारी ना है, हम भिखारी हैं। हम उधारी थोड़े ना है, हम भिखारी हैं। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ओह नो। अरे भाई, अनुभव एकदम पीछे ही लग गई बा। इस सारा बताए पे भंडे फोड़ दे। जल्दी जल्दी भाग के कपड़ा बदल के भागल जा। वाह वाह रे उधारी बाबू वाह। ओ दिन तो तू बड़का बड़का डिंग हाकत रहलो। अब बुझाइल कि तोहार कंपनी काहे तोहार दाढ़ी बाल बनवावे ले और कपड़ों डिजाइन करके देले तोहरा के पहने खातिर। बस
लाज नहीं खेला गत इतना पढ़ लिख के लोगन के सामने भीख मांगत रहो। ना हमके लाज नहीं खिलागत। ऐसे लाज नहीं खिलागत कि जोना घड़ी हमार उम्र है भर्ती होके के तो ना घड़ी सरकार कोनो भर्ती ना निकलस। आज हमार उम्र भर्ती होके लायक नहीं खे तो भीख ना मांगी आदमी तो का करी, चोरी करी कि डकैती करी। आ तोहरा के बता दी कि भीख मांगे खातिर भी ना हिम्मत चाहिए, हिम्मत। सब भिखारी बन के भीख नहीं के मांग सकत भाई, लेकिन हमारा बहुत अच्छा लागेला। हमरा बहुत अच्छा लागेला लोगन के सामने हाथ फैला के भीख मांगल। 10 रुपया 5 रुपया दे दो, लोग देला लोग ना देला, लेकिन हमरा बहुत खुशी होला। हम काम करके बहुत खुश बानी। जान तरह का है एक काम में ना हिचकिच बा, ना किटकिट बा, ना पिट बा, ना हमार के सीनियर बा, ना के हमार जूनियर बा, ना के हमार मलिकार बा कि हम सोचम कि काम करम तो मलिकार हमरा के पैसा दी, नौकरी करम तो सरकार हमरा के तनख्वाह दी। जितना काम करम तुरंत के तुरंत पैसा मिल जाला, कैश, ना कोनो टैक्स ना कोनो कुछ। हम बहुत काम करके खुश बानी हमार भाई। और आज भाई भिखारी के नहीं छे, नेता ओट के भीख मांगता, ठेकेदार ठिका खाती PWD में भीख मांगता, बिजनेसमैन बैंक में जाके लोन के भीख मांगता, सन्यासी अन्न के भीख मांगता, रोगी भगवान से जिंदगी के भीख मांगता। भिखारी सब बा भाई, लेकिन बदनाम खाली हाथ फैलावे वाला भिखारी बा। और आज से तोहरा नजर में हाई उधारी बा, हाई उधारी बा। भाई आज तो हमारा आँख खोल दे भाई। चलो अरे मर्द चपलवा पहले पर को भिखारी बुझी चपलवा खलो। भिखारियो रे पर यहाँ पर कैसे भिखारी बना। चलो कहाँ चलो, आई चश्मा पहनो। तू आनहर और हम लंगड़। अभी मजा आएगा ना भिड़ो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। पैसा ही पैसा होगा। 1 रुपया 5 रुपया 2 रुपया दे दो भैया। इ लंगड़ा और अनहरा के कृपा हो तो हम लोग के ऊपर। जे हमरा के 10 रुपया देला भगवान से बहुते लेला। ए स्टेशन के हम भिखारी है, नाम उधारी हो भैया। अरे आनहर बनल बाड़े, बहिर ना तनी बोल गौर 10 रुपया। चल भगवान के नाम बहनी हो गई लू। चल ठीक बा।